මෙන්න දැන් ලැබුණු විශේෂ පුවතා පවතින තත්වයන් මත කිරි තේ එකක් රුපියල් 100ක් දක්වා මිල ඉහළ දැමීමට සිදුවන බව समस्त लंका आपन शाला हिमियांगे संगमे पवसाये आपन शालाव किरिते लबादीम अत्तिटुवी मरद सिदुवन बवात संगमे सभापति असेल संपत किया सिटी किरिपिटी मिली हल दहमीम गैस हिंगे आदी कारना मत मेम तत्वे उद्गतवी एतैद हेतम तवदुरट संधान कराये तवद किसनु निष्पादनेक मिल वैडिकिरीमाक सिदु नोकरन बव मिल्को आयतने पवसाये सिय आयतने किरिपिटी निष्पादन काटियुतु याली आरंभ कल बव එම නිෂ්පාදන අප්‍රේල් පළවෙනිදා සිට වෙළඳපොළ නිකුත් කරන බව එහි සභාපති රේණුක පෙරේරා මහතා කියා සිටී. මෙවැනිම පුවත් ලද සැනින් දැන ගැනීමට අපගේ YouTube නාලිකාව මේ දැන්ම subscribe කරන්න.